म्हणजे सिस्टमॅटिक जॉब माफिया जे असतात हे सारखे सिस्टमॅटिक फ्रॉम डाऊन टू टॉप लेवल हे सिस्टमॅटिक ऑपरेशन चालू आहा. मुख्यमंत्र्यान म्हळ्यार पळय की आपल्याला धरून दिले म्हणते बायले बरी गजाल. आता गरज आहा टू गो टू द बॉटम ऑफ इट. शी माइट बी जस्ट अ टीप ऑफ आयसबर्ग. आणि आता काणकोण म्हणा फोंड्या म्हणा वेगवेगळ्या वाठारांत पुलीस कंप्लेंट जावपाक लागले. सगळ्यात व्हडलो म्हणल्यार जे अनएम्प्लॉयड युवक आसा आमचे भाव भयणां जी आसात अनएम्प्लॉयड यंगस्टर्स युथ तांचेर म्हणजे तांकां एक्सप्लॉयट करपाचो काम हे जॉब माफियान केला. आनी जॉब माफिया हे आशिर्वाद असल्या शिवाय हे करूंक शकना. म्हणून आमचो एक पयलो डिमांड की SIT करची. सेकंड व्हेरी इम्पॉर्टंट डिमांड की जितले जॉब्स आशिल्ले ते सगळे जॉब्स होल्डार दवरचे. माननीय मुख्यमंत्र्यान सगळ्यो नोकऱ्यो होल्डार दवरच्यो रिक्रुटमेंट टिल गव्हर्नमेंट गोज डीप इन टू दिस मॅटर. कारण हाज्या पयलीं PWD रिक्रुटमेंट जेन्ना जाले त्या वेळाचे पुणेचे आमदार जे आता मंत्री आसात ह्याच सरकारान तांच्यांनी आरोप केल्लो की 70 कोटीचो घोटाळा म्हणून. त्यानंतर कमिटी बसयली 3 मेंबर चीफ सेक्रेटरी विजिलन्स सेक्रेटरी आणि डायरेक्टर विजिलन्साची. तांच्यांनी रिकमेंडेशन दिली की एक्झामिनेशन वॉज नॉट प्रॉपर. OMR शीट्स वे मॅनिप्युलेटेड आणि सरकारान एक कमिटी अपॉइंट करची म्हणून.